मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्याभावेन क्षमा परमेश्वरी या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः देवी सौभाग्यम् आरोग्यम् देहि देवी परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जहि स्वस्ति श्रद्धा मेधा यशः प्रज्ञा विद्या बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे परमेश्वर देहि मे जगदीश्वरी।